बाटे, बाहर से पूरा स्किन टच बाटे। अरे का बुझला, चोली में हमरा हॉट स्पॉट बाटे, बाहर से पूरा स्किन टच बाटे। आबो दबा के बटन कॉल तू चेक हो, बात हमारा सुन सच बाटे। एह पक्के हो के ना कॉपीराइट क्लेम बा, एह पक्के हो के ना कॉपीराइट क्लेम बा। हमरा ढोरिया में 32 GB रैम बा। आया में खेले वाला ऑनलाइन गेम बा। हमरा ढोरिया में 32 GB रैम बा। हमरा ढोरिया में 32 GB रैम बा। लहंगा में चले इंटरनेट हो, सारा फंक्शन बात सेट हो।